अई कचरा, अई आगेस या कुंभ मेला ले? आगेंव बहिनी, अब्बड़ मजा आइस या, एकदम मजा त आय। बड़े बड़े सर्कस, वहाँ झूला बड़े बड़े, नाचा गम्मत, मनखेच मनखे त आय बहिनी। अई त बड़ मजा आइस होही या। अई त बने कुंभ स्नान करेस नहीं या? हव या, गे रहेंव कुंभ स्नान बर। अई त मार डुबक डुबक के नहाए होबे ना? अई काला डुबक डुबक के नहाए होबे कथस बहिनी? भइगे घाट म उतरहूंच कहिके छाती ल बांध के उतरेच रहेंव या, ततकी में दरबर दरबर मार नंगा साधु मन आगे। बड़ किस्मत वाले हस बहिनी, तोला साधु महात्मा के दर्शन होगे या। अई का किस्मत वाली बहिनी, का किस्मत वाली या? धरा रपटा कपड़ा मन ला धर के भागेंव, कइसे नहातेंव या? ओ नंगा साधु मन नहात रहिस तेकर बीच म। अई, यहू एक ठन तमाशाच हे या। फेर तुमन उहाँ रुके कहाँ रहेव या? अई वहाँ बड़े जन होटल म रुके रहेन या, अउ बड़े बड़े आदमी मन मार पगड़ी लगा के राजा महाराजा मन आय, अउ हमला कहय, "क्या लोगे बहन जी नाश्ता में?" अइसे कहिके। अई, ओला वेटर किथे या, ओमन राजा महाराजा कस मार पहिने रहिथे। अई, त नाश्ता म का मंगाएस या? मैं केहेंव, "चीला, फरा, भजिया, मुठिया, जेन हवे तेला लान देव राजा साहब," कहिके केहेंव मैं। अई, त लानिस या चीला फरा? अई वहाँ का कथे बर्गर, पिज्जा का कथे धर के आइस, अउ रोगहा मन ओतके कन जिनिस के 350 रुपया कहय या। अई, त बड़ मजा आइस होही या। अई मजा, का मजा बहिनी, मार मुंह म डारते साथ थूक देव या, धर तोर पिज्जा ला कहिके। अउ मैं केहेंव, रोगहा, 350 रुपया में हमन तो एक महीना के नाश्ता ल कर डारतेन मार चीला फरा खा के कहिके। अई, अउ खाना म का खाएव या? अई खाना मंगाएन, अउ वो काला प्लास्टिक ला धर के लाके धरा दिस बहिनी, का का लिखा रहय तेला, इसमें से क्या खाओगे बहन जी बताओ, अइसे कहिके। अई, त कइसे करेस या? अई, त मैं केहेंव, ये तोर डम्फान ला धर, अउ हमला बासी चटनी खाए के आदत हे, बासी चटनी लान कहिके केहेंव मैं। अई, त लानिस या? काला जानही रोगहा मन, मोला कहय, वाट चटनी बासी कहिके। त मैं केहेंव, तुमन अदर कचर के खवइया मन हा, चटनी बासी ल काला जानहू रोगहा हो कहिके। अई, ओ परदेसिया मन का जानही बहिनी, हमर चटनी बासी के स्वाद ला। अई, त कइसे करे या? नी खांव या, रिस के मारे होटल ले निकल गेंव, अउ मार ईंटा मन ला सकलेंव, अउ लकड़ी छेना जुगाड़ करेंव, अउ बहरीच में रांध के मार भात ला खांव बहिनी, अउ बाचिस नी, तेला बेंचे मार बासी बोर के अउ खा देंव। अई, त ट्रेन चढ़े में त अब्बड़ मजा आगिस होही कचरा। अई, एकदम मजा आगे बहिनी। अई, उही मुख्यमंत्री तीर्थ योजना वाले फोकट में ट्रेन में गे रहेन या, ट्रेन में सबो बने रहिस हे, फेर एक ठन गड़बड़ रहिस बहिनी। अई, त काय गड़बड़ रहिस बहिनी? काला बतांव या, मार ट्रेन म अदर कचर ला खा पार रहेंव, तहन मोर पेट ह अब्बड़ गड़बड़ा गे। हाय। तहन जात हों लेटरिन कहिके, लेटरिन रूम में खुसरेंव बहिनी, उहाँ जाके देखथों, त वो बइठे खोली ह अतका ऊंचा रहय, अउ महूं सोचेंव दई, एमे कइसे चघ के बइठों कहिके। अब ले दे के कइसनो करके चघ के बइठ गेंव, त रोगहा मोर गोड़ ह फदरस ले उही म बोजा गे या, मार दनाक ले गिर गेंव। आय, तहन कइसनो करके निकलेंव, तहन मार टीटी मन ला जाके केहेंव, वो टिकट काटथे ते मन ला या। आय, कस रे रोगहा हो, बन चघे के ल बइठे के ल बने ढंग के नी बनातेव। आय, हमर छत्तीसगढ़िया मन टाइप, अइसे कहिके अच्छा चमकाएंव रोगहा मन ला। अई, त वो काय किहिस या? तहन वो रोगहा टीटी मन कहत रहय बहिनी, मोला बतावत रहय, इसको कोमोड कहते हैं मैडम, अंग्रेजी वाला है, मॉडर्न वाला, मॉडर्न वाला, अउ छत्तीसगढ़िया वाला वहाँ डहन है कि। त जाके देखेंव बहिनी, त हमर छत्तीसगढ़िया वाला रहिस उही डहन। हाँ, त उहाँ बने खलखल ले उतरिस होही ना? का खलखल ले या? उंहचो एक ठन मुसीबत आगे। अई, काय मुसीबत बहिनी? ओकर लेटरिन खोली मा। अई, दरवाजा नइ रिहिस का या? दरवाजा रिहिस या। त पानी नइ रिहिस होही या? पानी घलोक रिहिस रे। अच्छा, त मग्गा नइ रिहिस होही या? मग्गा रिहिस रे, फेर सखरी म बंधा रिहिस बहिनी। कोनो चोरा झन ले कहिके मग्गा ल सखरी म बांध दे रिहिस होही बहिनी। अई, मग्गा ल सखरी म बांधिस त बने करिस बहिनी, त बन बड़का सखरी म नी बांधतिस या? अतका बड़के नानकुन सखरी म बांधे रहय। पानी ल जहाँ तक पहुँचना चाहिए, तिहाँ तक पहुँचेच नी पाय। अइसे दिमाग खराब त आय या। अई, त मग्गा ह सखरी म बंधाय रिहिस हे, त तेंह त नी बंधाय रहेस ना, तहीं मग्गा डहर सरक जाय रहिते बहिनी। सरके हों रे, तभे त पानी ह पहुँचिस हे, त त काम बनिस हे। अई टार दई, बने होगे, हम नी गेन ए कुंभ मेला म ते। ओए बने करेस या नी गेस त, यहाँ चरित्तर ताय कुंभ मेला के। अई, तैं ह कहाँ जात हस बोदरा? अई, मैं ह ना, ओदे बल्लू के दुकान जावत हंव या, रंग रंग के क्रीम अउ एक से एक सामान आहे कथे रे, अउ सब ना ऑफर आहे, एक के साथ एक फ्री कहिके, उही ला ले बर जावत हंव दई। जा, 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 महूं बैग ला रख के आत हों या जल्दी से। हव, ले जा, झटकुन आबे, मैं दुकान डहर जावत हंव, ले जा। अरे, ये साले पितर पाख के बरा घलोक ह। दू ठन खाएस नहीं के बद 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 करत हे। अबे दुकान ला छोड़ के कइसे जांव? कहाँ करंव रे? कोनो त आतिस एकाध झन। दे दे, एक पाकिट बिस्कुट दे दे गा। हाँ, बने बेरा म आएस बेटा। एक पाकिट नहीं तो दू पाकिट बिस्कुट दूहूं। उहू फ्री में। मोर एक ठन काम करबे का? बता ना, बता ना। अरे मोर पेट ह एकदम गड़बड़ हो गे बेटा। हाँ। 10 मिनट के लिए दुकान ला देख देतेस रे। हाव, हाव, हाव। ले तो आ। जल्दी आ। बने बेरा म आयस रे, ठउका मोर लाज रख देस तइसे लगत हे। अच्छा सुन, हाँ। हमन इहाँ अभी स्कीम चलात हन। हाँ, हाँ। एक के संग एक फ्री वाले, एकर सेती अब्बड़ ग्राहक आत हे। हैं? हाँ। त ना, ए डहर जो माढ़े हे ना, ते ना फ्री वाले सामान हे। अउ ए डहर वाले पैसा वाले हे। त ओ हिसाब से, अपन हिसाब से जमा लेबे। जम गे, जम गे। भाई, भाई, 10 मिनट में आत हँव, बैठ, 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 बैठ। हाँ। देख के रहिबे, आय? हाव, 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 फिकर मत कर। गाय बछरू ल मत खुसरन देबे। हाव, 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 जा, बेहिचक जा। ए गा, बल्लू कहाँ हे? मोला कुछु सामान खरीदना हे। अतिक जड़ गोल्लर बइठे हों, ते तोला नी दिखत हों? बोल, का सामान खरीदना हे? ओ, एक ठन क्रीम आहे कथे, एक के साथ एक फ्री स्कीम वाले, उही क्रीम ला देखा। एला लगाबे ना, त एकदम आलिया भट्ट असन बम दिखबे मोर जान। का केहेस रे रोगहा? मोला जानू कहिथस? तोर जान ला निकाल लूँ रे रोगहा, एक बार अउ कहिके देख। एकदम सुंदर दिखबे केहेंव बहिनी। कतेक के होइस? तेला बता सोझ बाय, रोगहा नी ते। एकर 120 रुपया अउ एक ठन संग एक फ्री वाले। ए दे, मैं फ्री वाले लेगत हों, तोर पैसा वाले रख दे। अउ पैसा वो? कस गा, देखत नी हस, मैं फ्री वाले ल धरे हूँ तेन ला, तोर 120 रुपया वाले हा, ए दे रखा हे, मैं तोला हाथ घलो नी लगाए हूँ, फोकट वाले लेगत हूँ। सही में? हाँ, दिमाग नी कुछु, रोगहा नी ते, दुकानदारी करे ल बइठे। हाँ, सही कहत हे, फ्री वाले लेगिस हे अउ पैसा वाले एद माड़े हे। भैया, मोला एकदम सर्दी धरे हे, कुछ अइसे दवाई दे, जेम नाक साफ हो जाए। हवे ना, हवे ना, ए ले। ए काय जी? हार्पिक ए। हार्पिक ए? हाँ, तोला सर्दी धरे हे, ये तो पूरा टॉयलेट ला साफ कर देथे, त का तोर नाक ला साफ नहीं करही? त के रुपया के हे जी? एला ले जा, स्कीम वाले, ये फ्री वाले। अइसे का? हाँ, नहीं लगे पैसा, ले जा, जा। ए भैया, वो स्कीम वाले क्रीम ला देना, एक के साथ एक फ्री वाले ला। देना भैया, मांगत हों त, कइसे नहीं सुनस? दे त भैया, एक पाकिट पार्ले जी। हाँ। धन्यवाद भैया। मोर ले पाछू आइस, तेला दे देस, अउ मैं खड़ेच हूँ। मोला काबर नहीं देथस भैया? ते ठीक नहीं करथस, बतात में हाँ। मोला भैया काबर कहेस? अई, त का कहों गा तोला? सैया कहि देते, गोसैया कहि देते। अच्छा, तोला सैया गोसैया कहों, रोगहा नहीं तो? सैया गोसैया नहीं कहिते, त बॉयफ्रेंड कहि देते। अच्छा, तोर मुँह ल देखे रे छुच्छू मुँह के, मोर बॉयफ्रेंड हस, तोला बताहूँ रे। दूर के रिश्ता के बॉयफ्रेंड समझ ले वो। देख, ते सोझ बाय ना, एक के साथ एक फ्री वाला सामान ला मोल दे, नहीं तोर 12 बजा दूँ रोगहा, बतात में हाँ। ये क्रीम, ये हा फ्री वाले हे, ये हा पैसा वाले। हाँ, अउ? ए ले तेल, ये फ्री वाले हे, ये हा पैसा वाले। हाँ। ये पाउडर, ये फ्री वाले हे, ये हा पैसा वाले। ठीक हे, ये फ्री वाले सब सामान ला लेगत हों, अउ पैसा वाला सब ला रख ले, अउ नहीं तो धूप पका के, हाँ। नहीं लागे बहिनी, ले चल जाही, नहीं लगे। खलखल ले होइस रे। मजा आ गे बेटा। पेट एकदम गड़बड़ रहिस रे। बहुत बहुत धन्यवाद बेटा तोर रे। मोर लाज रख देस रे। हाँ। त कतेक के सामान बेचेस रे? अब्बड़ अकन सामान बेचा गे। कहाँ हे? त कहाँ हे? पैसा कहाँ हे त? आय? पैसा? का पैसा गा? अरे, सामान बेचे तेखर पैसा रे। अरे, स्कीम वाले पूरा बेचा हे, अउ पैसा वाले त माड़े हे ना। माने फ्री वाले ल दे देस? हाँ। अउ पैसा वाले माड़े हे? हाँ। ये दे दे, ये दे दे, ये दे दे, ये दे। बस मोर मोई हो, तोला नहीं तो देख लेबे सात पुरखा के पानी। चुप बे। यहाँ तक पैसा वाले के संग में फ्री वाले ल देना रहिस हे। बर्बाद कर देता तोला रे। चल, भाग ले। बस मोर मोई हो नहीं। तोर बिस्कुट ला लेगबे रे। ए, पूरा साले आज मोर बर्बाद कर दिस रे, नहीं तो रे। कैसे, कैसे? ये कोन, कोन? कैसे, कैसे? आय, आय, काय, कोन ला दे जी, कोन ला दवाई देस तैं? अरे, कोन ला दे? अरे, का दवाई दे हस? कोन ला? अरे, मोर छोटे भाई ला। कोन, कोन तोर छोटे भाई? अरे, वो सर्दी के दवाई के जगह में तैं हार्पिक पिया देस, अउ वो हॉस्पिटल में एडमिट हे। अरे, अरे, तो मैं नहीं जानों, मैं नहीं जानों, कुछ नहीं जानों भाई। अरे, वो मरने वाला है। अरे, मैं कुछ नहीं जानों, का तो समझ में नहीं आता। अरे रे। वाह रे पितर पाख के बरा, तोर चक्कर में बेमौत मरा।